देखा है कौन बता के दिखाता है झुमका झुन्नी पहन के कौन बता के बोल हैं बाबूजी हमर माई बेरे हमरा के कह दो हम ई दुख नहीं जो मर जो जहर ना खा ले जो मर जो काहे हमरे साथ ऐसे कहलन भगवान। बाप रे बाप काहे हमरे साथ को चलो खा ले तनी न तो भौजी और देख लियलन तो मारे लगी हम लोग हमरा कबहू सुखाइल रोटी देते लो ए बेरा हमरा भात खाए के मिलत टटे हमर माई ने के तब न दिन देखे के पड़ता हमरा केनियो से आवत है तो है नहीं किस कहले हम नहीं किस कहले अरे तरे बोलत रहत है जे हमरा के तो कुछो नहीं कि जानत एगो नौकरानी लेके हमरा के आवत खटावत रहत है जे चलो जल्दी जल्दी खा के काम में लाग जाते तो जानबे ना करी हम जा चलो जल्दी जल्दी का जानी का मम्मी जी करते मरता बुझाते नहीं हे भगवान अरे टुवारी अरे कहो तनी कि रोज रोज कैसी भाता सब्जियां कम होता ये दइयो हाय नु खाती या करौ छी हाय का लुटी नु खा ना वो बजे ऐसे नत कर हमर कैसे करी भूख लगे बोल कैसे करी सब काम तो कहिए देले बानी मन खाते काहे चोरा के खाता रे रोज मम्मी जी कहता है कि खाना कैसे कम हो जाता खाना कैसे कम बोल जी ना बाजी छोड़ो अब ना खाई बाजी अब ना खाई रे ना अब ना खाई बोल ते अपना मार के छोटकी के रोज मना करता नहीं अरे खेलावाड़िया ये खाना ताला मार के रख अलमारी में रख के देख अपना मार के मारी ना बाजी कबो ना खाई बाजी तोरा के कहाई रखे बर्तन माज के दुबोरा गेहूं सुबह खा दिया वाले धो के त छत पे डाली आओ आटा नहीं के ये रोटी चपाता तारू अब का कहले बसी की रोटी रे तो बासी रोटी से पेट नहीं के भरत टाटा का खइबू टाटा का हैं जे है मो खाता है मो खाता तो रे हैं माई के त खा चबा गइले रे खेलावरिया रे तई दिन नानु देखे के पड़े हमरो के सब कोई मानित हम स्कूल में पढ़े जाई बाप हो बाप काता ना बड़का सपना बा उ छिहत्तरो त गइली तारा के जन्मा के हमनी के कर अपने चिदोर के गइली होने आ तारा के छोड़ देले बाई हैं सियान तो कोनो के बेटाल के भाग जो बेटा का तर बेटा के सब बेटा हो छी बेटा भी छी बू हैं बेटा भी छबू बोल ना ये करा के दिया त खाना रात राती के खोर त नाई गरम खाइन खइबे और बाजी छटके ले हसिया का हाथ काट ना बाजी ना बाजी ते काहे मर गइले रे पर नाई के साथे काहे ते मर गइले तोरा के जिए कहलस हैं बोल बाजी बोल ए लेके चल जाए तो ठीक रहे हां ठीक रही अभी से मर जो अभी से कवना के सिखाता रे कौन तोर भातार बिछले वाला का के सिखावता तोर भातारा सिखावता कोनो हैं बोल हाय कान में के कहां बन के जाता रे हाय कहां से पहले छोड़ ना नहीं देखा अरे हाय का देखा जल्दी देखा जल्दी पकड़ देखा होने ना बोल देखा है कौन भातार के दिखाता है झुमका झुन्नी पहन के कौन भातार के बोल हैं बाबूजी हमर माई बेरे हमरा के कह दो हम ई दुख नहीं जो मर जो जहर ना खा ले जो मर जो काहे हमरे साथ ऐसे कहलन भगवान। बाप रे बाप काहे हमरा साथे ऐसन कहलन भगवान तो मर जो तोरा के रोकले बेटे जहर ना खा ले हाथ ना ट्रेन भी कट के मरतरा नहीं के मारे के हाय बता पनीर के तो सब्जी खाता पनीर का सब्जी खाता पनीर का सब्जी आय रे दादा हाय देखा कंपनी से होता ना ले बिया होता ना के ना खाबे कुकुर खाई रुक ना बाजी तोरा के ना दिए बाजी से गइल बाजी हे भगवान जैसे हमर माई के उठा ले लो वैसे ही हमरा के उठा लो अब हमरा सही दिन नहीं के देखल जात भगवान जाता नहीं कुल काम कर
खेलवाड़िया देखो का जानी केने निकलल बिया काम धंधा ओकरा से कहा तनु करे के त केने निकलल बिया सुबह से कहा तक गेहूं छत पे पसार के धोवाई का करता हो का हो गई खाना बना के धइले बाड़ू कहां धइले बनी किचन में धइले बनी अरे का हो गई का हो गइले तू खाना कहां बना के धइले रहलू ह किचन में धइले रही तारा के कबर कहता नहीं कि ड्रेसिंग में बंद कर रख तो तू काहे नहीं खुद रख त का हो गइल जी बिलाई खा गइले कि टुअरे में खाते ले जाके आई हे दादा हे भगवान जी हाय पिलिया न टिनिया के कहबे कनी हम गेहूं धोवे के आ ऐसे मुआ के आदमी के रखले बिया जी हां मन करता है जहर मार एकरा के दे दी के मर जाए टुअरी हां हे भगवान हम त आतना परेशान हो गइल बानी नु कि का कहे खातिर के आतना हम परेशान हो गइल बानी बतावा हो दादा ले जाके होय हे भात होय हे ले बिया सब्जी होय हे त काहे लेटी दबा देनी के मर जाली कहता ना मारी और मारत हम थाक गइल बानी एकदम जान लू थाक गइल बानी आ तू काहे नहीं मारत कहत के मुसुर काट देलू हथावा हो तब देखबे ना कहियो जी कब का खिलवाड़िया करती है जब बर्तन में जाए के कहा ले तनो जकरा नटंकी हो जाता नटंकी कर लगती है कि हमर पेट दुखाता ते यार तारा के कहता नहीं कि जवन बासी तिवासी खाना बचताते ओकरा के द बासी तिवासी खाना ओकरा के द बहुत अन्याय करती है खुद देता बहुत अन्याय करता है ठीक रहा करता नहीं रहो जितने करते रहे उतने करते रहे कि जा दी काम धंधा कर देती है पर उतने कर देखते नहीं कि खिलवाड़िया के मन सहकल जाता वो एकटा नहीं के हां मरनी है जानता कन्या भद मन रे काने कबार लेनी नो ठीक कहनी रे दबा दे मर जाले जी घर ना जाले ऐसा ही हां ई कर देखो दे हो दादा एकरा देह में तनिको डर नहीं के कन्यावा तनिको डर नहीं के हो खत जान जा बुझात के बे डर के भइल बाइसन एक सोचतिया खिलवाड़िया कि हमरा के मारत ना औरत में सब कुछ करते नहीं सुंदर आराम से खाई पी रही ये नु करा बे ये करते बिया तो जइया पकड़ा जइहन तो ये तिंगर ध के नेटी दबा देब के मरिए जइहन रामचंद्र के बेटी हमरा के जानते नहीं हम तो भगवान से मनावा तनी के हे भगवानी बुढ़िया मरत ई हो का न सता चल गइल हो मर बिला गइल नहीं जे बिया आदमी के विपत कर के दे कौन काम करे के भौजी खेला बढ़िया अरे खेला बढ़िया मारा खेला बढ़िया तोरा कबे ना करिए रे गेहूं धोए के जाके पूरी दे में तोरा कबे ना करिए खाना खाए के खाना खा के तनी गाथु को धोए के बोल ना मार दे जनता ने खुआ मार के गेहूं धोए के सुबह से कहा था मत कैसी हो जाता कि माना कैला के बाद भी गोदरेज में से खाना निकाल लेती है ढेर तर पनीर खाए के मन करता रे ढेर खा ले होने जहां तोरा माईवा मर गल बिया चल जो खा ली है गलती कर देबे ऐसा ना अपना से कोनो सामान त निकाल खाइबे त सोच ले तोरा के स्टेशन पे कटवा लेके भेजम ना भौजी ना वैसे ना करम भौजी चल खड़िया चल हम के तार के रखल बाड़ू हो खिलवाड़ी नहीं ना देखो कैसे ताकत है देखो देख आके पकड़ गोदी एक राख पकड़ गोदी का राख में पकड़ चल जाके बात तो नहीं खाता के बुझाता लगले जाके बर्तन धो के गेहूं धो दे तहार त मारम नु कि गड़ा जाइबू ओजी के करिया ठोना ही ना जानते ना तू सुना ना चुपचाप से रह नाला ज्यादा मत कर तब आसो पड़ोस सुनी त कहन से कि मारत एक टुअरी के मारत ऐसे दोनों भौजैया मिलके जान लू हम त कहता नु चुपचाप रह हला गुला मत कर त कहन जानू कि लइकिया के मारतिया आ जाता नी बड़कियो दीदी ले कहता नी जान लू आ एकरा के लुगा फाटा जतना बजन फीचर रहता उहो फीचे खाती तू द अजी दीदी हम त डर लागता नु देखी नहीं कही दीदी जन बाड़ी नु जाके भर गल आ पेठावे लगी रो नहीं जानता अभी पेठावे नहीं कि ऐसे कंडीशन सब है रो भी जानते नहीं की हे भगवान देख एकर होई कता ना एथी करती है दादा अभी के तार के रखले बिया दीदी तार के रखले बिया तार के ओकर खाना मुआ दी खिलावड़िया मुआ दी सोच ली ओकर खाना कुकुड़ा ने बड़की दीदी भी हम जाता नहीं कहता नहीं उनका ने रुका ना जाई ना के पानी ने खिलावड़िया पिया देती है हो दादा नमी के इतना आदमी एकरा के समझातन टुवरी के मरघटी के कि जाके गेहूं धो हई काम कर तब एकरा सुनाते नहीं के चलो तारा का पैसे आज मारता नहीं अरे खाना ले आओ सरे छोटकी का करत हो सरे ई ना करिए सनु के खाना बन गल बानू तो हां पूछ के खिया दी बड़ जेठ के बाटे घर में ती सब तो बुधिए नहीं के इतना दिन ओइला हो गइल लेकिन सहूर एगो ना सिखली स अरे ले आई बुसा के कोई अन्य काम टटरात रही रे ए माई तो सुनते नहीं खिस सुतल बाड़ू हो का जी
हम घर में चिल्लाता नहीं छत पर का गई रहू हाँ कपड़ा लग रही है द खाना बा भूख लागल बा ले आवा जल्दी फिर गोबर उतना पड़ल बा पाते के आए तू ये घर अब के गोबर पाथब के पाती के पाथी गले न होता तोर गोबर बेटी पाथी और के पाथी पागल हूँ मान लो कि घर में के कमावा ओकर से करावते बनी जा बहरिए देखिए सनू तो कोई सनू का जो कर महतरिया ने केनु तो कर काम करवा अच्छा मतलब वो काम ना करी हन बैले ने ओकर तरी काम ना करी हन बहरिया के आदमी बैठा रही हन बहरिया के आदमी थू थू करे लगे हमनी से बाहरिया के लोगवा के घरवा में कलैकिया ना का करी सन ना करी घर में जोन कमावा बानू ओकरा से मैं करवाओ स अपन लुगा पीछेवावा स घर बाहर वावा स खाना बनवावा स देखो तो निकलवाड़िया के हम छोड़ मोटा का लगे तू का करे लगनी किचन में सब सरियावे लगनी हां तू घर में आई मार किचन में का तू लेके सामान खा तले सब्जी सब पनीर उनीर बनले रहनी मैं आराम से लेके देखत नहीं कि बढ़िया खा ले उ तो कही कि दीदी देख लेनी हां खा ले लस हां दीदी खूब कत मर कोइनी काना धोता कोइ खूब मरनी ठीक कहलु तो जनते नहीं कि मर ओही लाई कुबिया ऐना देखला या के खाए के भाई सब हो जाइया भैया बा ना उ काहे के लौकल हो ओकरा उ काहे के लौकी अपन पेट में डाला बस मन तो कहता कि अभी जाके तोर घेट की उठा के पटक दियो करा के कि गराई लेखा नाची जावे एकदम से एका के मुआ तो बड़ी पास जहर देके मुआ मुआ लेके भागतो नहीं खे मुआ दी बोल को जहर देके मर जाला के पाप करे जाई हो हाथ है अपन गांदा करे जाई खिलवाड़ी बोले कोनो के लेके भागियो जैते तो इहो रही कि भाग गोइल के भागता के तोर घेखी लेके भाग जैत बढ़िया न रहे ठीक नु रही तो हम जानी के खाली कहे के बड़ुए अब ले दोसर मेहरान रही नु घर से निकाल दे रही कहिए तम जन भागवतिया बताई ना तनी दिमागे में के तो जानी के भाग दी तो कुल बच जैत नु हिस्सा बकरा बटाई का जाने कोना कोखी से और महतारी उ तो एक हिस्सा कैसे हूं ली कैसे हूं ले ली कैसे दिया जाई जी हमनी के रहते हिस्सा दिया जाई 3 गो पट्टीदार हमनी के बानी जा ऐसे कैसे हो जाई जी 4 गो हिस्सा कबो लगबे ना करी तो कुछ ना करब तो बियाह तो करबुन तो मेरा लगी रुपया बियाहो ना करम सुनी चलता जब ले चलता बियाहो करे के ना करम आ बियाहो करे कोई नु तो कोनो भिखारी के हाथे ले जाके ओने मंदिर में ले जाके धरा दे हम आउ त औरी भैंस ने ना नहीं रहनी भैंस ने ना नहीं रहनी कुछ ना करम ना करे देम रहुआ के हम करी काहे रहुआ ने की उपाय बता सकते बताई ना हम का उपाय बताई हां उपाय रहुआ मत बताई कुछ बहुत ऐसा खोबस सनु तो जा कोनो डूब धस दिया उ खेलवाड़ी जा कोने डूबी उ जा कोने डूबी आदमी को डुबा दी पर डूबी ना तब ले जाके डूब धस मर गई रहती स बुझा गइल दूसरा रहती स त दूसरा तीसर कोइले बौजा अपन मन तो जानी हमार त मन त करता नु के ले जाके फरफास के गोली ओकरा के दे दी खा के फास के नाम मर दे तू हूं पगला देबू हमरा के हाँ। चल फास के अब मुसक दवैया बा पकड़ा जेबू ओहू में कैसे पकड़ाई ले जाके ओने सिवान में नु खियाईबो तो महक जाई तो मुई तो फिर लस्सी जेबू कोई वन में खियाई वन में वन में वधिए कहला पूरा रे कुल लक्षण भी शुरू के पैदा भइला माई के चबा खाना ले जोड़ का खाना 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 जोरे खिया रे बोले क्या परत के खिया से पहले मरद पर ध्यान नहीं खींचे दे अचार चटनी प्याज कुल मरचा दे दी है नींबू ए पकड़ मैया खाई दे अरे पनीर बनल बा पनीर ना तो वे थी तो नहीं तीता रहेला बस सलाद उलाद ठीक रहेला चटनी ना हाँ ए छिनरु तू त तीते खात त यही से त मरची आइल बड़ा पूरा तो का करबू मोटाइला ना तो मैंने मोटा के भैया का खबर तो बतावा ना देखा लू भैया त 3 गो पैदा कर देले बहन अरौ रे हम अभी तो यह था मलेशिया ले जाएगा मेहरान को घुमावे फिटनेस खराब हो जाई अभी माने बच्चा हो जाई तो लड़का हो जाई त फिटनेस खराब हो जाई तब का? झूल जाई तो तब जीवन भर पैदा मत करी तार देखो तो तेरे पसारा तो गुड़ा देखो तो झूलता कि ना कहां कहां माने अभी ये रह गुलबानू कब तारा कम गोड़ देखाई टंगरी पसार के नु हमारी कॉलोनी हां जब देखई के बात घर में चल कुंडी बंद कर देखी ल ल माने का हैं? सोचा था तो अधूरा काहे देखब? रही हमरा पो जब तोहर बे। तो खाना खा देखी टूर घे के केने देखो बिया ई का हो छी बाप रे बाप काजी बनइले जाता उस दिनों पर ये हमर फाइट ह हां जन्नी हां पहले टाइट रहे ना हो वैसे ढीला हो गई हैं हो खा तहके तो हरे हिंग अब चाहता अब हरे हिंग खइबू अब लागता कि तहके हरे हिंग दियाई खो दूध पियावे के बाटे दूध गो बच्चा बना सा तनी टठा जइता सा न तब खसी हो 10,000 के होई सा अपन बकरी ऐसा जवन करे के बा करतनी नहीं त के देता टे हाथ पात पर मरद गोई न तो ओनिए पाना लइका बाना स त अपन मेहरारू अपन बाला बच्चा छोड़ के 1 पैसा देत नहीं खस सोचतनी कि
जल्दी से बकरिया सयान हो जाई, ओकर बाद खसिया बेच के ओकर बाद कुछ ए बड़की मम्मी कनी गोबर बाटे गोबर गोबर का करबे लीपे के काली बबे आगाना कनी के रहल है फेंक देनी है, पहले ही कहले रह तू तो जानते न बाबू बड़की मम्मी कि हमारे से कितना काम करावे लीलो और पल मारत रहे लीलो खाऊं के हमारा निमन से नाइती होला। हम तो तके पहले ही कहनी कि तके ढेर दिक्कत करी हम जाता चल जइह घरे, अपन लुका छिपा के खा के चल जइह, जानलू। हमरा के भगवान कंजनी केवनी कलम से हे प्रभु बच्चिया का किस्मत लिखले रहल, बेटी द त माइयो के द आ नहीं त बेटी ना द त महतरियो के न द। माई बापे का बेटी है सा ज्यादा ना रोवल जाला। आ का कर रही कुल अपने खाली सुते लीलो आज हर पल हमारे से काम करवावे ली। बेटी भी है तहिया ना जाने कि बेटी के दर्द का होला, जौन गड्ढा खोनो तड़ी जाना रोज सुखाइल रोटी देत रही लो एबरा हम भात काट के खा लेनी तो वो कहती ना के बहुते मर ले लो। बड़ी त करुआसन बड़ी सरे, बड़ी करुआसन बड़ी सही कुल आदमी बड़ी स हां उनकी जब गोतरी स्कूल के नाम लेवे नी तो अब हमारा दाग देवे लीलो जब स्कूल के नाम लेवे नी। बतावा जब पढ़ला बिना लड़की छपटाती है, ए जब स्कूले का नाम लेला पर हाथ दाग देता बड़ी स अपने तक कौआ का गान जानते नहीं कि दूसरों के नहीं खिसा पढ़े दे। आय तोर भाई मौग बानस, तोर भाई मौगड़ा बानस, मेहर की कहला में बानस, बहन चाहे कहीं जा चाहे वो हमरा के आवेलन केनियो से तो कहलन बैठल बस तोरा काम नहीं के करे के जाए दे। चुप रह चुप रह चुप रह, कोई उल्टा सीधा ना सोचल जाला, ढेर दिक्कत होला तय आवल जाला हमारा घरे। ठीक ठीक बा तो अगर तक कबे कहनी कि नहीं खस जाना तो माना तो घरे आव एजा रह, नाम लिखा दे पढ़ियो अपन शादी बियाह कोइन को दे भने घरे दुआरे रहियो। जब उन लोग जरी गइल बा बुती गइल बाटे, जब एतना सासने बताई देता न स तो का केनियो जानी तो हमारे से पूछे ली लो कि कहाँ जाता रिस पहले बताओ कैसे कैसे तो बहाना करके आईनी तब हमरा के आवे देली। बहाना कके बहुत है अनसी बड़ू, बहुत है अनसी अनसी खई तू हाउ हाउ खई तू। रुक जे तेरी घरे चलत नहीं जो घूरा पर से गोबर लेके आ कहिए हम कहम ना है कि हम देखनी है तब हम बात ठीक बा एक बय के जाए ठीक ना ठीक कहिए मत तो उमर का धर मुंह लाल कर दी बेचारी केतना खतरा में भी अरे अच्छी नरी गिरई बे रे। अरे बाड़ू हो छोटको सासी बाड़ू जा हो। अब का करो मर्दा के नाम भुला जाए ना चाची जी। अरे का कहीं ऊ कहां बड़ी बैठी बैठी बाई होई जे बहालत रहली ह काहे सासी बो आई को आराम से निकल है घरी त आराम में देही बा बड़ा ढेर दिन पहनी तन लोग आराम में देही बाटे कनी शाम सुंदर वो कहां बड़ी उहो के बानी छाता पता नहीं गेहूं बटोरा तनी जी। अच्छा चल या कुल ठीक ठाक बाड़ू जना। हां का है कोनो दुश्मनी हो गइल बा का लगाना में हम नहीं खे ढुकते ई राम काहे ना कब हो केवन हमार दुश्मनी भाई ये कहतनी कि आज हमार गोती नहीं रहती त केतना जलसा रही तांगना में। का करम है चाची जी, मम्मी जी के राज रजे के रहे त भगवान रजई न देहलन। निमने आदमी के खोजी बाड़न प्रभु जी, निमने आदमी के खोजी बाड़न जनी कहनी की अरे आवाज हो कहनी की एगो बात कही का जी देखा जा तोहनी लोग माई हो जा तोहनी लोग भौजाई हो जा नेहावा के कोनो तकलीफ न दिया जा। ई का कहनी है चाची जी माने देखा जा तकलीफ देबू जाना तो लोग कबो सुखी संपन्न ना रही। ये चाची जी वही का कहत रे के तनको बुझाताटे जान लो जा बताई हमर ससुई मुंह गइली तब नंदी के जिम्मेवारी ली हमनिए के न लेम ना ये जा कनिया। कि दोसर ली इहे त कहतनी ना तो लोग से बोझा ढोवाई न त हमारा घरे तो लोग विदा क दिया जा। का हो गइल जी हम जेंगा ना तेंगा ने बोझा ढोवा बा ओकर शादी बियाह क के करे घरे क दे। के करा के ई का कहतनी जी रो पगला वाला गइल बनी का कहतनी जी नेहा बुची के ओ कनी हमनी के का कोनो बात सुनिए का जी कोनो टोला में गराड़ी फैलावत ऐसन का झूठ साच नाही फैलावत नहीं कि से जनते बड़ आजकल का दीवारों का कान होला का भइल कौनो चीज ना भइल रे जनते समझे खातिर इशारा ही काफी होला। कर दी न छू के एगो काम हुए कले के कनियावा गोड़ा हाथ समझ में आ जाला कि के केतना पानी में बाटे ठीक न।
आज ओकरो महतारी रही तो हम लोग कौनो बात ना, भगवान हो भगवान बना। देखी चाची जी रवा बुझनी जा मत चाहे बुझाइए मर के जो जा। कोई गैर नहीं खेरवा खोल के बताई कि का भइला रवा का सुननी हो। लड़किया के साथ हमनी के नरेटी देवा तनी कुछ करत है जरा वे बताई हां कनिया नरेटिए दबल ना होला केतनो ये तो हमर गोतनी के लड़की है, ओकरा लड़की हमार लड़की बाटल नहीं खी समझ के हमनी के कहीं बानी जा। बतिया एगो का भाई बा। मुअल बिया हम नहीं खी मुअ खोल के कह हम आखिर का बतिया बा। का कहीं कहीं तो कहबू कि तू के गने जानलू ह का बात बा कही। केवनी बात खातिर मार के गोहिया उखर ले बड़ू जा भर देहिए। हां ये तो के करा की इतना चिहा मत कनिया, इतना न चिहा, चनगुली दादा इतना मत चिहा, न जान तड़ू छो नहीं खुजा न के करा के जी नेहावा के नेहा के के तब का हाथ बहुत उठा ताटे न उठावा जा। मैया के मनला से नेहा बुझी के दीदी जी का जन हम नहीं के दीदी जी रोज बस औरा रोटी देत रहलू जा रोज जी बउआ अइया के कहत नी नेहा बुझी के दे बाम कोबरल बा बाजी का भइल बा? ठीक है बात तो लौनिया दे हमर चिकन नहीं खे ना नेहा बुझी के मोरले बनी छ का जाने हम का जाने तो नहीं न कहले को बुसा गोड़ हाथ धो के हम नहीं खी ना बैठा तो हन लोग का राज आ बता का भइल बताए ना हमरा से का भइल का जान तड़ू नहीं खु जान। अरे तू तो बड़ महातारी नियर न बाड़ू हो आ तो हन लोग का बेटा बेटी में ओकरा में का अंतर बाटे। का भइल जी एगो बात कही चाची जी, आज भात खातिर के गोहिया उखर ले बाड़ू जा कह जहर मार दे दे जा मर जा। चाची जी पहले हमरो बात सुनी देख ली, छोट मुंह बाटे बड़ बात कहतनी रौरा से। उ लड़की देखी जौन बिया ननद हमनी के उ कुलक्षण ननद बिया बहुत ओकरा के तब सेवा तू जौन भी आइल बाड़ू तेन कुलक्षण बिया जेंगने उ कुलक्षण में तेंगने तोहरो न बिया। रौरा एतने ले सोचली महतारी 3 गो बेटा बियाइल त मरबे ना कइल आ एकरा के पैदा होते धरती पर गिरते महतारी चबा गइल त एकरा देखा तानी आई तोहर सोच गलत भाई, तोहर सोच गलत बाटे। हयो अंगुरिया कटबू तो तने खून गिरी, हयो कटबू तो तने गिरी पता बाटे खून के बात अलग समझ बाटे। कि उ ओइसने बिया केहू बड़ केहू छोट एकरा के लिखल है। सरकारी ओइसन ओकरा के महतारी मर गई सुन ला जा कान खोल के नम तलक से एगो रुपया मांगम न हिस्सा मांग हाँ ठीक ना। हाँ चुपचाप हमारी घरे रही मंदिर से ओकर हम बियाह कर देब जे सर सियान हो जाई चुप रही ठीक ना। जाई अपन घर देखी नहीं खी बोलत त ठीक कइले बानी बड़ा ना बियाह करतनी हमर नंदी के। हां सी लगा दे जाओ करे रवा कहनी जी रवा कहने त नहीं खींचत रवा गाटी भागी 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 अब उतर गई अपने रंग पर जी जाय दे चुप रही ये का काबल हमने के मुंह बच्चा पर मारतनी कहतनी रोक ई देवन मुंह बोलता प्रधान जी के बीच में बोल दे तो आधा आधा बटावारी करा दे लड़की का लिखौटी में भइल बाटे। मने ई कैसे हो जाई ना मने हमारे घर के लिखौटी तू करवाई जहिया मुअली तहिया लिखौटी भइल कैसे लिखौटी हो जाई हो अनपढ़ अति बोले का कैसे जगह पास ताल का माने के बन जा ढेर पड़ल बनी कागज के कानून चलेला कागज के कानून चलेला। आ जब हफ्ते को कहिए दें या त बियाह ना कर जाई मुखिया जी के लेके आए भागी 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 ठीक है मुखिया जी के भगाइए जा जा रावा हमारे घर के बता ना मुखिया बड़ी खेलकड़ बियाह हो कभी ना बर्दाश्त कर ले बानी कहत या कभी देखी तार नंदी के अपना घर लेके जाता नहीं कोर्ट मैरिज कर दे बियाह कर दे माय दादा पलट गने कहतनी का जानी हम का जानी इहे लोग मरले हो जा। दीदी हाय दीदी नाल का देखनी है मने कहा गइल हो ए त सिया देखा बने बुझा मुंह पाटल बानी ई रवा के ना कहे के बाला बिगला खाती मरले बानी ना तो एक पटक बिन कहते कि हम नहीं क्यों मरले निमनी बने चिकन बने एक तरह से लागला तोर घेखी के मार के पूछा सा गांव में जाके कहले बतावा दिनु काने बिया करके अपने कुछ काने बिया पूछा सा अभी ना मार के पूछा बुसनु तू और गांव में आगे जाके बवाल करी उ बिटिया जानलु सा अभी जा जाके कान का कहियो ओकर कभी ले डरवावा सा कि मुखिया जी के सामने कुछ बोले मत ओकर बोली बंद कर सा।